हाय हेलो जय जगन्नाथ आपण मानकु स्वागत। आज आम जानिबा भारतर सबुठु बड़ भूतिया जगह भानगढ़ विषय, जो जगह को राति रे बा संध्या हेले सरकार भी डरुचंती तार मुख्य फाटक खोलिया पाई। से विषय रे आज आम जानिबा। सेठी राति बा संध्या हेले पाउंजीर शब्द, के चाली जीवार शब्द, कांदर शब्द, गीत गुणगुण गीत गाइबार शब्द राति हेले सेठी शुभुछि। आज आम से भानगढ़ जोटा कि सबुठु बड़ भूतिया जगह भारतर ता विषय रे जानिबा। सेटा कोठी अवस्थित ना आरावली पहाड़ पाददेशर अलवर जिला राजस्थान रे अवस्थित भानगढ़ बहुत बड़ भूतिया जगह। सेटा ताकू आमर भगवंत दासकर द्वितीय पुत्र माधो सिंह नामक जने राजा से दुर्ग को निर्माण करथिले। से दुर्ग को सकाळ 6 रु संध्या 6 दिन रे आमे जाई परिबा। संध्या हेले से फाटक बंद, सेठी प्रवेश निषेध। सेठी बहुत बड़ भूतिया जगह। सेठी बहुत दीटा कहानी रही। सेठी कहानी दीटा अच्छी जो सेठी राति रे प्रवेश भी करबा पई लोक डरंती। तापर मध्य बहुत ये जाइछि भी 2-3 जन पिला जाइकरी भी सेठी मरी जाइछंती। भानगढ़ रो दीटा कहानी रही जो सेठी आउ के वंश विस्तार करि पारले नाही कि राति रे सेठी जीवा पई डर माडिला। प्रथम कहानी होछि साधु बालूनाथ बाबा जणे से दुर्ग पाखरे तपस्या करथिले। राजा जेते बेले से दुर्ग तैयारी करिया पई अनुमति मागिले समस्तंकु, सेते बेले बाबा बालूनाथ बाबा कौन कले ना राजा को गोटे शर्त रखिले। कौन शर्त रखिले बाबा बालूनाथ बाबा ना दुर्गर छाई जेमिति मो कुटियो बा जोठी तपस्या करछन ता उपरे न पड़े। राजांकर वंशधर माने कौन कले ना दुर्गर उच्चता धीरे धीरे बढ़ी देले। उच्चता बढ़िलारू बाबा बालूनाथ बाबांको कुटीर उपरे दुर्गर छाई पड़िला। बाबा बालूनाथ बाबा रागी जाई अभिशाप देले, ये समग्र सहर उजुड़ी जीव, ए दुर्ग ध्वंस हो जीव। यह थिला प्रथम कहानी। द्वितीय कहानी कौन थिला आमे जानिबा। राजकुमारी रत्नावती एवं तांत्रिक सिंहिया जोटा कि द्वितीय कहानी। राजकुमारी रत्नावती थिले राजस्थान सबुठारु सुंदरी राजकुमारी। तांकू विवाह करिया पई राजकुमारी की अनेक राजा प्रस्ताव देथिले। सही समय रे सिंहिया नामक जने तांत्रिक राजकुमारी को पागल परी भल पाउथला। जने तांत्रिक सिंहिया राजकुमारी को भल पाउथला पागल परी। से जानी थिला जे राजकुमारी तांकू केबे ग्रहण करि परिबे कोई परिबे। कहीं से राजकुमारी ये तांत्रिक तांकू केबे कौन करिवे ग्रहण करि परिबेनी राजकुमारी। तेणु तांत्रिक सिंहिया गोटे कला जादूर आश्रय नेला। कौन कला जादूर आश्रय नेला दिने राजकुमारी बजार को अतर किनिबा को आस्थिले। तांत्रिक अतर बदल रे कौन कला ना प्रेम पानीय देला। सेटा कला जादू बदल रे कौन कला तांत्रिक ना अतर बदल रे तांको प्रेम पानीय देला। प्रेम पानीय देले कौन हबो ना जदि राजकुमारी सेटा से जो प्रेम पानीय को लगांती ताहाले से
ତାନ୍ତ୍ରିକର ବଶ ହୋଇଯିବ। କିନ୍ତୁ କଣ ହେଲା, ରାଜକୁମାର ତାନ୍ତ୍ରିକର ଚାଲ ବୁଝିପାରିଲା। ସେ ସେହି ପାନୀୟକୁ କଣ କଲା, ସେ ପାଖରେ ଥିବା, ସେ ଯୋଉ ପାନୀୟ ଦେଇଥିଲା ଯୋଉ ବୋତଲରେ, ସେ ଯୋଉ ବୋତଲକୁ କଣ କଲା, ସେ ପାଖରେ ଥିବା ଗୋଟେ ବଡ ପଥର ଉପରକୁ ଫିଙ୍ଗି ଦେଲା। ଫିଙ୍ଗି ଦେଲାରୁ କଣ ହେଲା, ତାନ୍ତ୍ରିକ କଳା ଯାଦୁ କରିଥିଲା। କଳା ଯାଦୁ କରିଥିଲା ନା ତାନ୍ତ୍ରିକ। ଯାଦୁ ପ୍ରଭାବରେ ସେଇ ପଥର ଧୀରେ ଧୀରେ ଗଡିବାକୁ ଲାଗିଲା। ସେ ବୋତଲ ଯେମିତି ସେଠି ପଡିଗଲା ତା ଉପରେ, ସେ ଧୀରେ ଧୀରେ ଗଡିବାକୁ ଲାଗିଲା। ସେ ପଥର ଗଡିକିରି ଆସି ତାନ୍ତ୍ରିକ ଉପରେ ପଡି ଚାପି ଦେଲା। ତାନ୍ତ୍ରିକ ମରିଗଲା। କିନ୍ତୁ ତାନ୍ତ୍ରିକ ମରିବା ପୂର୍ବରୁ କଣ କରିଥିଲା ନା, ଗୋଟେ ଅଭିଶାପ ଦେଇଥିଲା। କଣ ଅଭିଶାପ ଦେଇଥିଲା, ସେ ଯୋଉ ଦୁର୍ଗ ଥିଲା, ଭାନଗଡ ଦୁର୍ଗ ବା ସହର, ସେଠି କେହି ସମସ୍ତେ ଧ୍ୱଂସ ହୋଇଯିବେ। ସେ ଦୁର୍ଗରେ ସମସ୍ତେ ଧ୍ୱଂସ ହୋଇଯିବେ, କେହି ବଂଶ ବିସ୍ତାର କରିପାରିବେ ନାହିଁ। ତାନ୍ତ୍ରିକ ସିଂହାର ଅଭିଶାପ ଦେଇଥିଲା। ଗୋଟେ ବର୍ଷ ପରେ କଣ ହେଲା ନା, ମୋଗଲ ସେନାମାନେ ଆସି ଦୁର୍ଗ ଉପରେ ଆକ୍ରମଣ କଲେ। ରାଜକୁମାରୀ ସମେତ ସମସ୍ତେ ସେ ସହର ଧ୍ୱଂସ ପାଇଗଲା ଏବଂ ଦୁର୍ଗ ବି ଧ୍ୱଂସ ହୋଇଗଲା। ସେହି ଦିନ ଠାରୁ ତାପରେ ସେଠିକୁ ଯିଏ ଯାଆନ୍ତି ବଂଶ ବିସ୍ତାର କରିପାରନ୍ତି ନାହିଁ। ପରେ 3 ଜଣ ପିଲା ଯାଇଥିଲେ ସେଠିକି ରାତିରେ ଲୁଚିକିରି, ସେ ବି ଜଣେ ସେଠି ମରିଗଲା କୂଅରେ ପଡି, ଆଉ 2 ଜଣ ବାଟରେ ଆସିଲା ବେଳେ ମରିଗଲେ। ସେଇ ଦିନଠୁ ସେଠିକି ଯିବା, କିନ୍ତୁ ସୁନ୍ଦର ଜାଗା ସେଟା। ସନ୍ଧ୍ୟା ହେଲେ ସେଠି ପାଦର ପାଉଁଜିର ଝୁମ୍ ଝୁମ୍ ଶବ୍ଦ, କିଏ ଚାଲି ଯାଉଥିବାର ଶବ୍ଦ, କାନ୍ଦ ଏମିତି ଶୁଭେ, ଯୋଉଟାକୁ ସରକାର ଆଜି ବି ଯିବା ପାଇଁ ଦଉଛନ୍ତି। ସେଟା ହଉଛି ଭାରତର ସବୁଠୁ ଭୂତିଆ ଜାଗା ଭାନଗଡ। ଭାନଗଡ ବିଷୟରେ ଆଜି ଆମେ ଜାଣିଲେ। ଯଦି ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ ତାହେଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ଲାଇକ୍, ସବସ୍କ୍ରାଇବ, କମେଣ୍ଟ, ସେୟାର କରନ୍ତୁ। ରହୁଛି, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।